प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज बिहिनिया वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम से छत्तीसगढ़ के कतकोन नवा विकास परियोजना के शिलान्यास अउ लोकार्पण करिन। एमा करीबन 34,400 करोड़ रुपया से जादा के सड़क, रेलवे, कोयला, बिजली अउ सौर ऊर्जा के विकास परियोजना शामिल रिहिस हे। ए मौका म रायगढ़ स्थित एनटीपीसी के 1600 मेगावाट क्षमता के सुपर थर्मल पावर प्लांट के उद्घाटन करिन। संगे संग एखर दूसर चरण के नवा कारखाना के शिलान्यास घलो करिन, जिहां से 1600 मेगावाट बिजली के उत्पादन करे जाही। एखर बर 15,800 करोड़ रुपए के लागत आए के संभावना हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज छत्तीसगढ़ के अलग-अलग शहर बर करीबन 34,000 करोड़ रुपए के विकास कार्य के लोकार्पण अउ शिलान्यास करिन। एखर से विकसित भारत के अभियान छत्तीसगढ़ म घलो तेज गति से आगू बढ़ पाही। हमारे छत्तीसगढ़ में 16 दिसंबर 2023 से विकसित भारत संकल्प यात्रा प्रारंभ हुई। इसमें पूरे प्रदेश के 125 करोड़ लोग बढ़ चढ़कर हिस्सा लिए। इस संकल्प यात्रा में स्वास्थ्य शिविरों में 66 लाख से अधिक लोगों ने स्वास्थ्य परीक्षण कराया, 55 लाख लोगों ने टीबी की जांच कराई, 35 लाख लोगों ने सिकल सेल की जांच कराई, 4,35,000 आयुष्मान भारत कार्ड बनाए, 47,000 क्रेडिट कार्ड बनाए, 10,000 सॉइल हेल्थ कार्ड बनाए, 45,000 माई भारत वॉलंटियर का पंजीयन किया गया। माननीय प्रधानमंत्री जी, हमारे छत्तीसगढ़ में जो पांच विशेष पिछड़ी जनजाति के लोग हैं, जिनके लिए आपने प्रधानमंत्री जनधन योजना लागू किया है, इनके लिए 847 करोड़ रुपये लागत से इनके बसाहट तक आवागमन की सुविधा हो, इसके लिए 1180 किलोमीटर रोड की स्वीकृति हुई है, जिसमें 335 सड़कों का निर्माण होगा। ये मौका म प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण देव के कहना रहिस हे कि जब से प्रदेश में भाजपा के सरकार बने हे, तब से जनता के उम्मीद ला पूरा करे बर केंद्र अउ राज्य दुनों सरकार मिलके एक संग कदम उठावत हें। जिस तरीके से पूरे देश को विकासशील देश से विकसित देश 2047 तक में परिवर्तित करने की उनकी जो कार्य योजना है, उनका जो संकल्प है, उसमें उन्होंने छत्तीसगढ़ को भी और छत्तीसगढ़ वासियों को भी रखा है, सम्मिलित किया हुआ है। हमारा आज विकसित भारत, विकसित छत्तीसगढ़ के उनके रोड मैप को उन्होंने आज अपने उद्बोधन में बोला भी है। बहुत चिंता उन्होंने किया है छत्तीसगढ़ की। स्वाभाविक रूप से यहाँ की छत्तीसगढ़ की जनता ने और जो प्यार आशीर्वाद भारतीय जनता पार्टी के उन वादों पर जो विधानसभा चुनाव में हमने किया था और आदरणीय मुख्यमंत्री जी ने सरकार बनते ही जिस तरीके से उन वादों पर मोदी जी की गारंटी की जो योजना और वादे हैं, उसको पूरा करने में कोई कसर बाकी नहीं छोड़ी, चाहे महतारी वंदन का हो, चाहे प्रधानमंत्री आवास 18 लाख गरीबों परिवार को देने का हो, इस तरीके से धान खरीदी का मामला हो, सारे विषयों को समाहित करते हुए और एक बहुत ही छत्तीसगढ़ वासियों को ऐसे 90 विधानसभा क्षेत्रों में आदरणीय प्रधानमंत्री जी का मार्गदर्शन प्राप्त हुआ, उनका उद्बोधन प्राप्त हुआ। बहुत बहुत धन्यवाद। उनकर कहना रहिस हे कि विधानसभा चुनाव के बाद यही पाए कि लोकसभा चुनाव में भी भाजपा ला अच्छा सफलता मिले के उम्मीद हे। एखर बर राजधानी के इंडोर स्टेडियम म विशेष कार्यक्रम के आयोजन करे गे रिहिस हे, जेमा प्रदेश के पर्यटन संस्कृति मंत्री बृजमोहन अग्रवाल समेत दूसर जनप्रतिनिधि मन भी शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।